आज्ञा भाई अकाल की तपे चलायो पंथ सब सिकन को कुमे गुरु मान्यो ग्रंथ वाइगुरु गुरु ग्रंथ साहब जी महाराज का प्रकाश जिस स्थान पर है वाइसिगुरु हिमाचल और आज का दिन चार अगस्त वाइगुरु ये पहाड़ों के बीच में ये जो पहाड़ दिख रहे इनके बीच में एक निशान साहब छूल रहा है जो उधर खंडे के जस्ट पीछे वाह इधर आने का मोटिव और ये वीडियो बनाने का मोटिव एक प्रिंकल मेरा वीर वीर इसके लिए बोल रहा हूं एक बोलने पे वाई वीर ने क्षमा मांगा है गलती किया मैं बोल रहा हूं वाइगुरु गलती से एक मिनट गलती ऐसा कोई बंदा ही नहीं दुनिया में जो नहीं करता है वाहीगुरु गलती मैं भी करता हूं गलती यहां पर सारे करते हैं इंसान गलती का कठपुतला है वाहीगुरु वरना वो रब जो बोलूंगा दिल से बोलूंगा लेकिन मैंने वीर को एक बार बोला माफी मांग मांगा वीर नीवा होके माफी मांगा हरप्रीत सिंह मक्कू वीर को मैं खुद जाके दो दिन पहला मिला लुधियाना में समझाया इस मैटर में वाइगुरु आपको आगे नहीं बढ़ाना चाहिए लेकिन मेरा सुने नहीं वाइग्रू तो मेरे को एक चीज साफ करना है मैंने एक प्रॉमिस किया था वागुरु वीर को गुरु ग्रंथ साहब जी महाराज के इधर क्षमा मंगवाऊंगा जो वीर जाके मत्ता टेककर मांगा भी और रही बात वीर आज बहुत कुछ सीखा है वीर मेरे सामने खड़ा होगा तो टोपी में नहीं दस्तार में रहेगा जिद मेरे अंदर वाइगुरु खून हमेशा रहेगा लेकिन हरप्रीत सिंह मक्कू वीर जी को मेरे को एक एक ही क्वेश्चन इसने गाली दिया वाहीगुरु तो इतना बुरा लगा वाहगुरु आपको फोन पे गाली दिया वही कॉल रिकॉर्डिंग व्हाट्सएप का थ्रू वो हर जगह पे वाइगुरु सर्कुलेट होता है एक और चीज आपने आज बात किया मैं नहीं बोला है कि वीर को कोशिश करूंगा मैं अमृत चुका मोटिवेट करेगा मोटिवेट, मोटिवेट करने का मतलब ये नहीं कि मैं वजीर खान बनकर इसको जबरदस्ती बोलू नहीं तो हमारा मजहब कन्वर्ट कर नहीं जबरदस्ती करना मेरा फर्ज नहीं एक उदाहरण है यहां पर एक हिंदू परिवार से जमा ये बलजीत सिंह सवा लाख सजा अमृत शका पांच प्यारों के हाथों मैं खुद सबसे बड़ा एक एग्जाम्पल है भाई गुरु रोमन कैथलिक फैमिली से बिलोंग करता है सवा लाख सजा बीस दिस दिसंबर दो हजार बाईस हजूर साहब अफचल नगर नामदेड़ जब हम अमृत शकते ना हमारा पिता गुरु गोविंद सिंह जी महाराज माता साहेब देवा हमारी माँ गाली दिया हरप्रीत सिंह बक्कूवीर को गाली दिया हमको चुबा इसके लिए हम गए बक्कूवीर से पहली बार मिला मैं जिंदगी में लेकिन मेरा आवाज को समझे नहीं सिमरना इधर आ झूठ नहीं बोलना एक ही बार बोला मैंने अगर किसी सामने वाले बंदे को मैं बोलू तेरे को क्षमा मांगने का गलती तूने नहीं भी किया है तू मांगेगा माफी की नहीं जिसका गलती किया नहीं है क्यों क्योंकि इनको मालूम है कुछ मोटो रहेगा इसके लिए माफी मंगवा रहा है लेकिन वो भी गुना है लेकिन इन्होंने गाली दिया वो हमको अच्छा नहीं लगा हमने बोला भी वाइगुरु अगर माफी नहीं मांगा महाराज सेवा कराएगा किसी ना किसी के तो बचनों का पक्का लेकिन इन्होंने पहली बार में तुम भाई ये भाई तुमने बोल दिया बात खत्म अब वीर कुछ बोलेगा सात संगत जी मेरा बेनती है सुनो और एक बात हरप्रीत सिंह मक्कू वीर जी के लिए मैसेज इसके बाद आप जो भी कार्रवाई करोगे कानूनी कार्रवाई आपको जो भी करना रहेगा वाइग्रो हमारा भी नाम डाल दो वाइग्रो एफ पे वाइग्रो मेरा भी नाम डाल दो एफ की कमी मेरे जिंदगी में नहीं है वाइग्रो मैं इसके लिए मैं कोई दुश्मन ही नहीं लेना चाहता मेरे लिए आप मेरे बड़े भाई हो मेरे को दुश्मन नहीं हो लेकिन अगर इस पे आप पर्चा होता है कि आपको गाली देने पे आप पर्चा कर रहे हो मेरा भी नाम काइंडली ऐड कर दो एफ की कमी वैसी भी नहीं है जिंदगी में भाई गिर लेकिन आप वीर बोलेंगे जरा सुनो आज भी हाँ दिल से रिस्पेक्ट करता हूं लेकिन अगर एफ फटता है एफ आई आर फटता है या वीडियो जो भी अपलोड होता है या कुछ भी होता है कट के वीडियो पाई तो भी दसो हाँ हमने कॉल में बात किया हमने उसमें प्रिंकल भी था मैथ और वो वीर मक्कू मक्कू वीर था वो जो रिकॉर्डिंग स्टार्टिंग से लेके एंड तक कितने मिनट का रिकॉर्डिंग वो कट करके डालना या मैंने अभी अभी जो भी चीजें बोलना जैसे कि वीर अमृत शकेगा हाँ मैंने बोला मैं मोटिवेट करेगा हम यूथ को मैसेज देते हम यूथ को मोटिवेशन भी करते कितने कितने लाख को अपन ने सजा लिया वीर अनंतपुर साहब में अभी तक है ना एक को भी सजा है तो बहुत होता है दिल से बता ना हो गया एक, एक फोन आया था वीर को मेरा फैन था वीर कहाँ रहता है वो वीर नूरपुर नूरपुर बेदी पहला मीटिंग में क्या बोला फोन पे अमृत अमृत शक्ला है वो तैयार पर तैयार हो गया इसके शीश पे केश नहीं है हरप्रीत सिंह मक्कू वीर जी शीश पे केश नहीं है बंदा धीरे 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 बंदा बनता है तंत्र मंत्र करने वाला माधव दस बेहरा को भी दसम महाराज ने थापड़ा दिया उन्होंने खालसा राज लाया ये भी मिट्टी वही था पंजाब लेकिन एक चीज जबरदस्ती करना यह महाराज ने नहीं, नहीं सिखाया मैंने समझाया कितना मैंने रहेगा। के बारे में स... देखो मैंने बहुत समझाया फिर मैं एक एक कैमरे च मैं कहनी नहीं सी नहीं कह ही देना फिर मैं गया मैं वीरे मैं सिर तक केस नहीं रखे हुए मैं क्या मैं इतों स्टार्टिंग करदा कोशिश करदा कि मैं ये नहीं जे जे देखो रैत ही ना रखी जाए ਤਾਂ ਫੇਰ ਵੀ ਗਲਤ ਗੱਲ ਆ ਮੈਂ ਬਾਈ ਨੂੰ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਦੱਸਿਆ ਕਿ ਮੇਰਾ ਮੀਟ ਦਾ ਵੀ ਕੰਮ ਆ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਕਾਰੋਬਾਰ ਵੀ ਅੱਦਾ ਦਾ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਤੱਥ ਜਾਣੇ ਵੀ ਹਾਂ ਯਾਰ ਕੁਝ ਗੱਲਾਂ ਹੈਗੀਆਂ ਪਰ ਇੱਕ ਗੱਲ ਮੈਂ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਮੱਖੂ ਤੋਂ ਮਾਫੀ ਨਹੀਂ ਮੰਗੀ ਮੈਂ ਮਾਫੀ ਮੰਗੀ ਵਿੱਕੀ ਥੋਮਸ ਬਾਈ ਦੇ ਕੇ ਤੇ ਸਿਰਫ ਇੱਕ ਅਮਰਤਾਰੀ ਸਿੱਖ ਤੋਂ ਮੈਂ ਤਿਰਪਾਨ ਦੇਖੀ ਬਾਈ ਨੇ ਦੱਸਿਆ ਵੀ ਉਹਨੇ ਅਮਰਿਸ਼ ੱਕਿਆ ਮੈਂ ਕਿਹਾ ਠੀਕ ਆ ਵੀਰੇ ਜੇ ਤੂੰ ਕਹਤਾ ਪਰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣੋ ਅੱਜ ਕਲਿੱਪ ਕੱਟ ਕੇ ਐਨੇ ਲਲਕਾਰੇ ਮਾਰਨੇ ਗਲਤ ਗੱਲ ਆ ਦੇਖੋ ਜਿਹੜੇ ਇਹ ਕਥਾਵਾਚਕ ਹੁੰਦੇ ਜਿਹੜੇ ਇਹ ਜਥੇਦਾਰ ਕਿਸਮ ਦੇ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਨਿਮਰਤਾ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਵਿੱਕੀ ਥੋਮਸ ਬਾਈ ਨੂੰ ਗਾਲਾਂ ਕੱਢੀਆਂ ਹਨੀ ਸੇਠੀ ਨੇ ਕਿੰਨਾ ਗਲਤ ਬੋਲਿਆ ਉਹ ਬੰਦਾ ਕੀ ਕੀ ਨਹੀਂ ਬੋਲਿਆ ਉਹ ਬੰਦਾ ਅੱਜ ਤੱਕ ਕਿਸੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸੇ ਜਥੇਦਾਰ ਨੇ ਕਿਸੇ ਕਥਾਵਾਚਕ ਨੇ ਕੀ ਮਾਫੀ ਮੰਗਾਈ ਜੇ ਮੈਂ ਇਸ ਦੌਰ ਦੀ ਸ਼ੁਰੂਆਤ ਕੀਤੀ ਹੈ ਨਾ ਤਸਵੀਰਾਂ ਤੁਸੀਂ ਵੀ ਮਾਫੀ ਮੰਗਾਓ ਹੰਨੀ ਸੇਠੀ ਤੋਂ ਕਿਉਂਕਿ ਹੰਨੀ ਸੇਠੀ ਅਮਰਤਾਰੀ ਨਹੀਂ ਐ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਅਮਰਤਾਰੀ ਸਿੱਖ ਐ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਇੱਕ ਮਿਸਾਲ ਐ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਫੋਨ ਕੀਤਾ ਮੈਂ ਬੋਲੇ ਹੀ ਨਹੀਂ ਅੱਗੇ ਜਿਹੜੀਆਂ ਗੱਲਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕਲੀਅਰ ਕਰਨੀਆਂ ਸੀ ਮੈਂ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਮਹਾਰਾਜ ਤੇ ਹੱਥ ਰੱਖ ਕੇ ਕੀਤੀਆਂ ਮੇਰੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾੜ ਪਾਇਆ ਗਿਆ ਪਰ ਜਿਹੜੇ ਇਸ ਦੁੱਖ ਦੀ ਘੜੀ 'ਚ ਮੇਰੇ ਮਾੜੇ ਟਾਈਮ 'ਚ ਮੇਰੇ ਨਾਲ ਖੜੇ ਆ ਨਾ ਜਿਵੇਂ ਮੇਰੇ ਮਾਪਿਓ ਮੇਰੇ ਭਰਾ ਉਹ ਮੇਰੀਆਂ ਬਾਵਾ ਨੇ ਉਹਨਾਂ ਪਿੱਛੇ ਜਾਨ ਦੇ ਦਾਂਗਾ ਜਿਹੜੇ ਦੋ ਪਾਸੇ ਚੱਲੇ ਆ ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਆਈਡੀ ਕਨਫਰਮ ਕਰਾ ਕੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖ ਕੇ ਫਿਰ ਗੱਲ ਕਰਾਂਗਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕੀਤਾ ਪਰ ਵਿੱਕੀ ਭਾਜੀ ਨੂੰ ਮੈਂ ਸਲੂਟ ਕਰਦਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਿਆ ਮੈਂ ਕਿ ਮੇਰਾ ਮੂਡ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੈ ਉਹਨਾਂ ਨੇ ਵੀਡੀਓ ਤੋੜ ਮਰੋੜ ਕੇ ਪੇਸ਼ ਕੀਤੀ ਕਹਿੰਦੇ ਕਿੱਥੇ ਆ ਮੈਂ ਕਹਾ ਮੈਂ ਤਾਂ ਫਲਾਣੇ ਹੋਟਲ 'ਚ ਬੈਠਾ ਮੇਰਾ ਮੂਡ ਠੀਕ ਨਹੀਂ ਵੀਰਾ ਇੱਥੇ ਹੀ ਆ ਗਿਆ ਯਾਰ ਵੱਡਾ ਭਰਾ ਮੈਂ ਕਹਿੰਨਾ ਇਹ ਵੀਰ ਮੇਰਾ ਜਿੱਥੇ ਪੈਰ ਤੇ ਰਹੇਗਾ ਨਾ ਮੈਂ ਹੱਥ ਧਰ ਦਾਂਗਾ ਇੱਕ ਵਾਰ ਜੇ ਪ੍ਰਿੰਕਲ ਨੂੰ ਕੋਈ ਇੱਕ ਵਾਰ ਹੱਥ ਅੱਗੇ ਕਰੇ ਨਾ ਇਹ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਫਿਰ ਇਹ ਵੀ ਅਜਮਾ ਕੇ ਦੇਖ ਲੈ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਬੰਬੇ ਬੈ ਕੇ ਫੋਨ ਮਾਰੇ ਜੇ ਪ੍ਰਿੰਕਲ ਇਹ ਵੀ ਕਹਿ ਦੂਗਾ ਮੈਨੂੰ ਲੁਧਿਆਣੇ ਕੰਮ ਆ ਮੈਂ ਕਹੂੰਗਾ ਵੀਰੇ ਤੁਰ ਪਿਆ ਤੁਰ ਪਿਆ ਵਾ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਬਾਤ ਸਿਮਰਣਾ ਮੇਰਾ ਵੀਰ ਇਹ ਵੀਰ ਤੋਂ ਥੇ ਵਾਇਗਰੂ ਹਰ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਮੱਕੂ ਵੀਰ ਇਹ ਵੀਰ ਉਸ ਟਾਈਮ 'ਤੇ ਥਾ ਗਾੜੀ 'ਮੇਂ ਇੱਕ ਡਿਸਕਸ਼ਨ ਹੋਆ ਥਾ ਵਾਇਗਰੂ ਅਗਰ ਉਹ ਸ਼ਮਾ ਮੰਗਤਾ ਹੈ ਨਿਸ਼ਾਨ ਸਾਹਿਬ ਕੇ ਥੱਲੇ ਔਰ ਗੁਰਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਕੇ ਦਰ ਔਰ ਆਪਕੇ ਪਾਸ ਆ ਕੇ ਗਲੇ ਲੱਗਤਾ ਹੈ ਆਪ ਮਾਫ ਕਰੋਗੇ लेकिन एक शर्त था वाई कोई वीडियो अपलोड नहीं करोगे बात हुआ था ना वाइगुरु एक वीडियो अपलोड होगा गुरु ग्रंथ साहब जी महाराज इधर वाला वीडियो और निशान साहब के थल्ले क्षमा मांगने वाला लेकिन वो बचन तोड़ा लेकिन एक चीज अब वीर किसी के आगे झुकेगा नहीं ना वीर किसी के आगे माफी मांगेगा जिस हद तक जाना चाहते हो वाह जा सकते हो लेकिन एक चीज गुरु ग्रंथ साहब जी महाराज के इधर ਹਮਾਰੇ ਆਕੇ ਸਾਹਮਣੇ ਵੀਰ ਨੇ ਮਾਫੀ ਮੰਗਾ ਹੈ ਮੈਨੇ ਅਮਰਤਾਰੀ ਸਿੱਖ ਸੇ ਮੰਗਾ ਹੈ ਨਾ ਕਿ ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਮਖੂ ਸੇ ਮੈਂ ਸਿਰਫ ਕਿਰਪਾਨ ਦੇਖਿਆ ਮੈਂ ਬਾਈ ਗੁਰੂ ਦੋ ਬਸ ਤੋ ਵਿੱਕੀ ਭਾਈ ਨੇ ਕਿਹਾ ਮੈਂ ਵਿੱਕੀ ਭਾਈ ਦਾ ਕਹਿਣਾ ਮੋੜ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਿਆ ਕਿਉਂ ਵੀਰੇ ਦਾ ਸਮਝਾਣ ਦਾ ਤਰੀਕਾ ਹੀ ਇੰਨਾ ਵਧੀਆ ਸੀ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਵੀ ਇਹ ਕਿਹੜੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅਮਰਤਾਰੀ ਸਿੱਖ ਬਣਾ ਦਿੰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜੋ ਕੁਆਲਿਟੀ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਜੇ ਸਾਰੇ ਸਿੰਘਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਕੁਆਲਿਟੀ ਆ ਜਾਏ ਤਾਂ ਫਿਰ ਇਹ ਨਿਸ਼ਾਨ ਸਾਹਿਬ ਹਰ

मैंने कैसे बात किया पूछो सारा अमृतदारी बंदे से कभी ऐसा बात नहीं कर रहा मैं हमेशा वो वीडियो भी है मेरे पास लेकिन अब कोई वीडियो अपलोड नहीं होगा अब जो भी कार्रवाई करना है लीगली कार्रवाई करना है करो हमारे पे भी भी कर लो अब जो भी सपोर्ट करेगा या जो भी समर्थन देगा हमें देख लो वाहीगुरु ध्यान से मैं आगे खड़ा दिखूंगा क्योंकि सिंह के सामने वाइगुरु माफी मांगा है और माफी जो गुरु से मांगता है मैटर इधर ही खत्म होता है क्योंकि गुरغرन साहब जी मारज का भेद भी नहीं किया इसने कोई गुरुगर में पत्थर नहीं मारा इसने वो क्यों हुआ क्योंकि हरप्रीत सिंह मक्कु जी ने इनका फैमिली का जो इंटरव्यू लिया वो इंटरव्यू लिया या ये हुआ ये था हनी सेटी और इनका मैटर इसमें हनी सेटी भी वाइग्रू और ये दोनों वाइग्रू पॉपसी सरदार है खालसा नहीं है दोनों के मुंह पे वाइग्रू लेकिन अमृतधारी बंदा इसके अंदर ना उलझे और जो भी इसको अगर समर्थन देता है वागुरु कोई बात नहीं दो हम आपके वाईगुरु आगे दिखेंगे लेकिन इतना है। ये बहस बाजी नहीं होना चाहिए ये वीडियो वीडियो वगैरह ये वगैरह कुछ नहीं मैं इधर आया मिला दोनों तरफा देखा पहला मैं हरप्रीत सिंह मक्कू के पास गया उनके पास गया उनका सुना कितना घंटा हम साथ में खड़े थे रोड पे वीर छह सात घंटा छह सात घंटा मैं अभी मिला वीर को एक घंटा पहले मिला वाइगुरु एक घंटा एक घंटे में वीर को मैंने ये ये चीज समझा दिया है कि हाथ में जतेदार जी है ये इनके कौन दादाजी दादा राजेंद्र दादा सिंह खालसा इनका टैटू बनाया तू भी केश रख तू भी दाड़ा प्रकाश कर तू भी बब्बर शेर बन मेरे को जितना समझाना था मैंने समझाया तू भी हाथ में लोहे का कड़ा डाल जो अभी है नहीं वीर ने बोला मैं हाथ में लोहे का कड़ा डालूंगा वीर ने बोला मैं तो ਹੁਣੇ ਹੀ ਜਾ ਕੇ ਨਵਾਂ ਖਰੀਦ ਕੇ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਮੱਥਾ ਟੇਕ ਕੇ ਪਾਉਂਗਾ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜੇ ਕੋਈ ਸਾਬਤ ਕਰ ਦੂ ਮੇਰੇ ਹੱਥ 'ਚ ਕੜਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਜੁੱਤੀ ਮੇਰਾ ਸਿਰ ਹੋਊਗਾ ਇੱਕ ਗੱਲ ਹੋਰ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਬਾਰ-ਬਾਰ ਸਾਰੇ ਪੁੱਛਦੇ ਸੀ ਤੂੰ ਪੋਸਟਰ ਡਿਲੀਟ ਕਰ ਗਿਆ ਤੂੰ ਡਰ ਗਿਆ ਤੂੰ ਉਹ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਸਿੱਖ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਤੋਂ ਡਰਦੇ ਬਸ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਦਾ ਹੁਕਮ ਸੀਗਾ ਤੂੰ ਸਾਰਾ ਕੁਝ ਡਿਲੀਟ ਕਰ ਦੇ ਮੈਂ ਆ ਕੇ ਇੱਕ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਪਾਉਂਗਾ ਪਾਸ ਹੋ ਪਾਦੀ ਤੂੰ ਸਾਰੇ ਕੋਈ ਡਿਲੀਟ ਕਰ ਦੇ ਮੈਂ ਕੱਲ ਰਾਤ ਤੋਂ ਵੀਰੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਫੋਨ ਆਏ ਮੈਸੇਜ ਆਏ ਮੈਂ ਚੁੱਪ ਰਿਆ ਮੈਂ ਮੇਰਾ ਵੀਰ ਕਿਸੇ ਅੰਮ੍ਰਿਤਧਾਰੀ ਬੰਦੇ ਕੋ ਦੁਬਾਰਾ ਗਾਲ ਨਹੀਂ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਪਾਣੀ ਵੀ ਨਹੀਂ ਹੁਣ ਮੈਂ ਗਾਲ ਨਹੀਂ ਦੇਗਾ ਅੰਮ੍ਰਿਤਧਾਰੀ ਬੰਦੇ ਕੋ ਚਾਹੇ ਉਹ ਹਰਮਨ ਬਾਜਵਾ ਹੋ ਹਾਂ ਚਾਹੇ ਪ੍ਰੋ ਬਾਜਵਾ ਹੋ ਚਾਹੇ ਉਹ ਆਪਣੇ ਹਰ ਮਰਕੂ ਵੀਰ ਜੀਓ ਕਿਸੇ ਕੋ ਗਾਲ ਹੀ ਨਹੀਂ ਕੋਈ ਵੀ ਬੰਦਾ ਅੰਮ੍ਰਿਤਧਾਰੀ ਬੰਦੇ ਕੋ ਗਾਲ ਨਹੀਂ ਭਰਾਣੇ ਸਾਰੇ ਇੱਕ ਗੱਲ ਮੇਰੀ ਹੋਰ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੇਰੇ ਸਿਰਫ ਕੰਮ ਦੀ ਵੀਡੀਓ ਆਊਗੀ ਹੈ ਜਾਂ ਮਾੜੀ ਮੋਟੀ ਕੋਈ ਸਮਝ ਵੀ ਨਹੀਂ ਵੀਰ ਦਾ ਚੁੱਤੇ ਦਾ ਕੰਮ ਹੈ ਬਹੁਤ ਚੜਦੀ ਕ ऐसे कई सिंहों के लिए वाई गुरु जिनके पास जोड़ा नहीं रहेगा ना वाइगुरु मैं खुद वीर से कोरियर मंगवाऊंगा वाई गुरु वीर से से वा पहले लूंगा भी आपा। पहले भी आ। दिया तो इसके लिए अब जो आप बोल रहे हो वाई गुरु हरप्रीत सिंह मक्कू वीर जी आईपीसी ये वो भाई आई पी तो खत्म ही होगी उनको पता नहीं है सुनो खालसा खालसा कभी जाता नहीं वाईगुरु आई पी के पीछे आईपीसी खालसा के पीछे आता है वाहीगुरु पहली बार को एक मेरे पे वाईगुरु बहुत है भाई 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 बड़े बड़े जी बात करनी है पहली बार सुना है कि कोई किसी के परिवार के बारे में जो मर्जी बोल ले अगर इंसान बोले फोन करके कि तू मेरी वाइफ के बारे में ऐसा क्यों बोला अगर कोई गुस्से में बोल दी गाली निकल गई तो पहली बार सुना है भी गाली का भी पर्चा पर मैं फिर भी मैंने मैंने आपके कहे पे भी आपने बोला भी वो एक अमृतधारी सिख है भी समाज में इसका मैसेज प्रिंकल गलत जाएगा मैंने आपका हुक्म मानते हुए मेरे को देखो आपके समझाने का तरीका सही था जैसे कोई किसी को समझाए अगर कोई बंदा आप भी सिख बने हो समझ पड़ी तो बन गए भाई आपकी बात मेरे समझ पड़ी मैंने सॉरी बोल दिया वाएगर। वाएगर। स, जो चाहे मक्खू बीर जी है या उनके साथ वाले हैं जिन्होंने वीडियो को तोड़ मरोड़ के कट करके थोड़ा सा डाला बस वो मेरे थोड़ा दिल को लगा भाई जो कि नहीं करना चाहिए था मेरे को एक और चीज बोलना है हनी सेटी मेरा कोई दुश्मन नहीं है वाइग्रू, लेकिन हनी सेठी का एक कहना था वाइग्रू मैं दो दिन पहला मिला वाइगुरु लुधियाना ही लोकेशन था वेर का ना लुधियाना वेर का मैं वाइग्रू में मिला मेरे पास दो वीडियो है जो मैं रखा है लेकिन मैं कभी अपलोड ना करूं वाइगुरु देख लिया, वो दो वीडियो देख मेरे को फील हुआ हाथ उठाना वाइगुरु अपने घर पे जब मैंने बहन बोली दिया वाहगुरु वो वीडियो भी गलत है वो वीडियो देखकर बहुत बुरा लगा है मेरे को इसके लिए रिक्वेस्ट है ऐसा कोई भी पब्लिक वीडियो कभी ना अपलोड करो वाइगुरु पब्लिक में क्योंकि पब्लिक हर चीज का मौज लेता है इसके लिए बेनती वाह मेरा ना हनी दुश्मन ना मेरा मकुण ये मक्कू दुश्मन ना मेरा कोई दुश्मन मेरे लिए सारे मेरे भाई लेकिन अब इस विषय पे कि एक अमृतधारी बंदे को गाली दिया इस विषय पे कोई और टॉपिक और कोई चर्चा नहीं होना चाहिए क्योंकि गुरु साहब के चरण में माफी मांगा है हमारे आग के सामने क्षमा मांगा है अगर इसके बाद भी अगर कुछ लगता है अकाल तकत साहब से वाहीगुरु फरमान अकाल तकत साहब का फरमान चरण है हमारे लिए सब कुछ। उधर से जो हुक्म आएगा ये वीर फॉलो करेगा करेगा ही हम भी करेंगे भाई गुरु हां गल हां एक ना मेरे रिश्तेदार है सोरे परिवार चो मेरी भाभी है ट्विंकल भेना वर्गी है किसी ने ਤੇ ਮੱਖੂ ਵੀਰ ਜੀ ਨੇ ਮੈਨੂੰ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਕੱਲ ਤੁਹਾਡੇ ਅਲੀਸ਼ ਕਿਹਾ ਵੀ ਤੇਰੇ ਸੋਹਰੇ ਨੂੰ ਸ਼ੱਕ ਹੈ ਕਿ ਤੂੰ ਬਣਾਈ ਹੈ ਮੈਂ ਅੰਦਰ ਜਾ ਕੇ ਸੌ ਚੱਕਣੀ ਹੈ ਉਹਦੀ ਇਨਕੁਆਰੀ ਆਪਾਂ ਕਰਨੀ ਹੈ ਆਓ ਅੰਦਰ 100% ਵੀਡੀਓ ਨਹੀਂ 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 ਵੀਡੀਓ ਨਹੀਂ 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 ਅੱਛਾ ਅੰਦਰ ਨਹੀਂ ਜਾ ਮੈਂ ਸੌਂ ਖਾ ਕੇ ਕਹਿੰਨਾ ਜੇ ਉਹ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰਾ 1% ਵੀ ਰੋਲ ਹੋਵੇ ਪਰਮਾਤਮਾ ਸਾਡੀ ਕੁੱਲ ਦਾ ਨਾਸ ਕਰਦੀ ਕੋਈ ਬੰਦਾ ਹੀ ਨਾ ਬਚੇ ਤੇ ਜੇ ਜ ਜਿਨਨੇ ਮੇਰੇ ਤੇ ਪ੍ਰੋਪੋਗੰਡਾ ਖੇਡਿਆ ਵਾਹਿਗੁਰੂ ਇਨਸਾਫ ਲਊਗਾ ਉਹ ਬੰਦੇ ਤੋਂ ਵੀ ਮੈਂ ਇਹ ਵੀਡੀਓ ਜਿਹੜੀ ਇਹ ਆਈਡੀ ਸੋਰੀ ਇਹ ਆਈਡੀ ਜਿੰਨੇ ਬਣਾਈ ਹੁੰਦਾ ਲਿੰਕ ਆਪਾਂ ਵੈਰੀਫਾਈ ਕਰਾ ਕੇ ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ ਦੱਸਣ ਜਾਵਾਂਗੇ ਵੀ ਆਹ ਪਈ ਸਚਾਈ ਜਿਹੜੀ ਮੇਰਾ ਜਲੂਸ ਕਢਾਣਾ ਸੀ ਉਹ ਨਿਕਲ ਗਿਆ ਕਾਰਵਾਈ ਲੀਗਲੀ ਹੋਏਗਾ ਔਰ ਲੀਗਲੀ ਹੋਏਗਾ ਔਰ ਹਮ ਵੀ ਜੁੜेंगे ਇਸ ਕਾਰਵਾਈ ਮੈਂ ਪਹਿਲਾ ਉਹ ਦੂਸਰਾ ਹਾਂ हरप्रीत सिंह मक्कू वीर जी गुरु गोबिंद सिंह जी महाराज जी के सिक्के पे अपन जिंदगी जीते गुरु गोबिंद सिंह जी जी महाराज ने बहादुर शाह औरंगजेब का बेटे तक को माफ किया उन्होंने उनको राजा बनाया कौन औरंगजेब जिन्होंने पूरा परिवार जिन्होंने सब कुछ खत्म किया जिन्होंने जबरदस्ती धर्म परिवर्तन किया उनके बेटे तक को माफ किया और आज जो वाइग्रो हो रहा है बेटियों के साथ जो हो रहा है वागुरु सोशल मीडिया में जो हो रहा है अपने पंजाब में वाइग्रो ये होना नहीं चाहिए क्योंकि हम उस पंजाब से बिलोंग करते जहां पर खालसा राज लाने वाला तंत्र मंत्र करने वाला माधव दास बैरागी बंदा सिंह बहादुर बनकर हजूर साहब से इस मिट्टी पर आता है और वो खंडा भी खड़काता है उन्होंने वजीर खान जिन्होंने चार साहब ज्यादा दो जिंदा दीवार में छिवाया और दो जंग के मैदान में वाई सत्रह का वो इतिहास तो सोचने वाली बात है बाबा बंदा सिंह बहादुर जी ने वजीर खान के वाही तीनों बच्चों को और उनकी वाइफ को हाथ तक नहीं लगाया उन्होंने सिंगों को बच्चन दिया ये जहां पर भी जाना चाहते इनको हिफाजत के साथ छोड़ कर आओ हम उस पंथ के वाह तो ये कॉन्ट्रोवर्सी दी एंड इसके आ, बाद से मेरा कोई चैप्टर नहीं रहेगा ना मैं दिखेगा हाँ अगर इन पे कोई एक्शन हुआ लीगल इस चीज को लेकर हम एक अमृतदारी बंदू दिया ਇੱਕ ਅੰਮ੍ਰਿਤਧਾਰੀ ਬੰਦੇ ਨੂੰ ਗਾਲੀ ਦਿੱਤਾ ਉਸ 'ਤੇ ਵਾਈਗਰੂ ਹਮਾਰਾ ਵੀ ਯੋਗਦਾਨ ਰਹੇਗਾ ਫਿਰ ਮੇਰਾ ਵੀ ਨਾਮ ਡਾਲ ਦਿਓ ਵਾਈਗਰੂ ਪਰਚੇ 'ਤੇ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਬਾਕੀ ਸਭ ਕੁਝ ਉਹ ਪਿਤਾ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਮੱਖੂ ਜੀ ਦੇ ਹੱਕ 'ਚ ਗੱਲ ਪਾਣੀ ਹੈ ਹਾਂਜੀ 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 ਹਰਪ੍ਰੀਤ ਸਿੰਘ ਮੱਖੂ ਜੀ ਭਾਜੀ ਤੁਹਾਡੇ 'ਚ ਥੋੜੀ ਨਿਮਰਤਾ ਲਿਆਓ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਕੱਲ ਜਿੰਨੀ ਵੀ 30 ਮਿੰਟ ਦੀ ਗੱਲ ਹੋਈ ਤੁਸੀਂ ਬੜੇ ਗਲਤ ਸ਼ਬਦ ਵਿੱਚ ਵਰਤੇ ਪਰ ਮੈਂ ਨਹੀਂ लाइन मैं कोई गल तुम मेरा नाम वर्ते हो या कड़ा जान दे हो तो तो रेकॉर्डिंग में वो रिकॉर्डिंग में ये तक बोल दिया था हमको तू आधा घंटे में लुधियाना में कहीं पे भी मिलने चारा बोल कभी नहीं बोल सकता तो वो मैंने सुना और एक बात वो रेकॉर्डिंग का टाइम डिटेल सारा कुछ है मेरे पास तो वो अपनी ही बढ़ाई है छोड़ दो उसको महाराज को मुंह दिखाना हर किसी को दिखाना है उसकी तो मैं, मैं जरा जवाब देता सी वो कटता हाँ जेडा मैं टाइम बनने वाली हमने भी, भी बोला हमने भी बोला एक कि एक प्रचारक ये नहीं बोलना चाहिए ये तो हमारा काम है हाँ। हम बोलते भाई उधर मिलो लोकेशन भेजो लेकिन इतना है। ਬਾਕੀ ਸਭ ਉਹ ਮਾਕੂ ਭਾਜੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਕੋਈ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਐਦਾ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਸਾਹਮਣੇ ਆਂਦੀ ਹੈ ਪਹਿਲੇ ਬੰਦੇ ਦਾ ਕਿਰਦਾਰ ਦੇਖੋ ਹੰਨੀ ਸੇਠੀ ਦੇ ਮੁੱਦੇ ਦੇ ਉੱਤੇ ਤੁਸੀਂ ਪਹਿਲੇ ਉਹਦਾ ਕਿਰਦਾਰ ਜਾਣੋ ਮੈਂ ਉਹਨ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਨੂੰ ਹੰਨੀ ਸੇਠੀ ਦੇ ਭਰਾ ਦਾ ਫੋਲਡਰ ਦਿਖਾਇਆ ਫੋਨ ਚੋਂ ਕੱਢ ਕੇ ਕਿਸੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁੰਮਰਾਹ ਵੀ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਉਹਦਾ ਫੋਨ ਚੈੱਕ ਕਰੀ ਸਾਰਾ ਫੋਨ ਹੀ ਫੜਾਤਾ ਮੈਂ ਇਹ ਪਹਿਲੀ ਆ ਕੇ ਫੋਨ ਚੈੱਕ ਪਹਿਲੇ ਹੀ ਫੋਨ ਫੜਾਤਾ ਬੀ বিনা ਲੋਕ ਵਾਲਾ ਅੱਛਾ ਮੈਂ ਵੀ ਸੋਚਿਆ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆ ਗਿਆ ਕਰਨ ਕੀ ਆ ਗਿਆ ਵਿੱਕੀ ਵੀਰ ਨੇ ਮੁੰਡੇ ਲਾ ਕੇ ਸਾਰਾ ਫੋਨ ਚੈੱਕ ਕੀਤਾ ਵੀ ਜੋ ਤੁਸੀਂ ਦੂਜੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਦਿਮਾਗ ਚ ਪਾਇਆ ਬੀ ਇਹ ਜੁੜੀਆਂ ਨਾ ਕਰਦਾ ਜੀ ਫਲਾਂ ਵਾਲਾ ਕਰਦਾ ਸਾਰਾ ਕੁਝ ਚੈੱਕ ਕਰ ਲਿਆ और अगर किया रहेगा वाई गुरु कोई भी चीज किया रहेगा कार्रवाई करो वाहीगुरु कार तक भाई। जाना है लिख के प्रूफ एक मिनट तो कोई, कोई प्रूफ दो कोई लिख के पाना भी दो यार छोला में ऐसे कर दिया कोई भी चाहे अभी सिद्धू है कोई भी भाई तू कर लिख लिख के क्यों अपना टाइम खराब कर रहे हैं और अभी सिद्धू से याद है अभी सिद्धू वाई गुरु मेरे बारे में भी वाईगुरु मेरे पर्सनल लाइफ के बारे में भी उन्होंने वाई गुरु एक कमेंट किया था या टिप्पणी किया था जो भी है वाहीगुरु आपके बारे में कोई बात ही नहीं वाई गुरु हम उस अकाल पुरख की फौज है हम उनसे डरते सिवाय उनके सिवाय और कुछ नहीं मांगा है वीर ने माफी संगत ने सुना कॉल पे मांगा है मैंने बोला माफी मांग अमृतधारी सिंह को गाली दिया माफी मांगू से नहीं मांगा भाई से अमृतधारी कर पान देख के गुरुसिख देख के कि मेरा खुद का पंथ है बस बस फिर मांग लिया क्योंकि जड़ आ, पिता सब पिता। कुछ सिख परिवार से बिलोंग करता है बाकी सबको मर के वाइग वो मुंह दिखाना वो देखो निशान चूल रहा है देखो चढ़ दी कलम है वाहन वाहीगुरु जी की फतेह सब्सक्राइब टू वन इंडिया चैनल एंड नेवर मिस एन अपडेट